ब्राह्मण देवता पता ठिकान बता देनी वो ज्योतिष विद्या के जानकार ब्राह्मण के लगे। राजा चंदन सिंह अपना मंत्री के लेकर के रानी और राजा और मुंशी पटवारी जी भी रहे साथ में गए। वहाँ पहुँचला के बाद तो शोहरत हो गई रहे कि मायापुर के राजा चंदन सिंह काशी नगर में विराजमान बानी। केहू बाबा से बतावल कि सरकार यहाँ के राजा हैं मायापुरी के। बहुत सुंदर स्थान दे करके बैठावल गई। ज्योतिष बाबा कहत रहे कि हे सरकार कहल जाओ कौन सेवा राउर करी। राजा कहत रहे अरे खोली रा खोलिना पतरवा देखी हर दिनवा सुदिनवा ब्रिज मोहन मिसिर। खोलिना पतरवा पतरवा देखी दिनवा सुदिनवा ब्रिज मोहन मिसिर। कैसन बाटे हाथवा के रे ब्रिज मोहन कैसन बा करम के ले ब्रिज मोहन। कैसन बाटे करम के ले ब्रिज मोहन बाबा। कैसन बा करम के ले ब्रिज मोहन। जिया जिया घरवा में एको हमरा आर लइखे ललनवाए ब्रिज मोहन। घरवा में एको हमरा नइखे ललनवाए ब्रिज मोहन मिसिर। हो फिकिरा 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 बनल बाहर में ये ब्रिज मोहन। फिकिरा बनल बाहर में हे हरि भैया। अरे फिकिरा बनल बाटे हो फिकिरा
नल बहर में हे ब्रिज मोहन मिसी फिकिरा बनल बा हर में ब्रिज मोहन मिसी फिकिरा बनल बा हर में हे ब्रिज मोहन मिसी। जितना चाही ले ली पौन धन सोना वाले ब्रिज मोहन सामांग पा मदप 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 मारे सा जितना चाहिए ऑल धन सोना वाले ब्रिज मोहन मिसी। बाकी हरि हमरा मन के कले हे ब्रिज मोहन मिसी। हरि हमरा मन के कले ब्रिज मोहन मिसी। हरि हमरा मन के कले हे रामा हरि हमरा मन के कले साहे बाबा हरि हमरा मन के कले जितना चाही ले ली जितना चाही ले जितना चाही ले ली ओन धन सोनवाए ब्रिज मोहन हरि हमरा मन के कले हे ब्रिज मोहन हरि हमरा मन के कले हे ब्रिज मोहन। कल जे है सरकार 3 पन व्यतीत हो गई आज तक ले एको संतान के मुँह न देखनी। राज कोर ठोके जा रहल बा सरकार कौनो उपाय लगावल जाओ। तो हाथवा के रेखा ब्राह्मण देखे लगले आरे सोनी राजन महाराज सुनी राजन महाराज हाथावा के रेखा ब्राह्मण देखे लगले बोलस बात दुई चार कि हाथवा के रेखा हाथ के रेखा नीक बा। कहले कि हे सरकार रउआ हाथ में साफ साफ बतला रहल बा हाथ के रेखा कि रउआ कर्म में एगो संतान बा लेकिन संतान काहे ना भइल एकर भेद हम रउआ के बतावतन। रउआ राजमहल के प्रांगण में एगो देवी के मंदिर बा बाकी ना। राजा कहनी कि हाँ बा। कहनी जे राउर पुरखा पुरनिया बड़ा श्रद्धा से सब समय वो देवी के पूजन करत चल आइल लेकिन जब से रउआ राज गद्दी पर विराजमान भइनी तब से आज तक वो देवी के पूजा रउआ नहीं कइले। जौना के वजह से वो देवी कुपित बा आ ओकरे वजह से ये रास्ता के रोड़ा बन करके उखाड़ा दिया। जब तक ले ओकर विधिवत पूजा रउआ ना करे तब तक ले संतान के प्राप्ति ना हुई।
कहले कि सरकार तब एक नियम बतावल जाओ। और पुत्र के इच्छा बाटे तो देवी के मंदिर साफ करा दिया। अपाह फाटे के पहिले राजा धूप दीप जरा दिया। कोई से एक बालक ले आके फूल के माला पहिरा दिया। अपना देवी के पूजा में वो लड़का के बलि चढ़ा दिया। ब्राह्मण कहले कि अगर पुत्र के इच्छा बात है यह काम करे के पड़। ये बात के सुन के राजा चंदन सिंह घबरा गईनी। कहनी जी कैसन न्याय संगत बात बा। एगो बेटा खाती एगो दूसरा बेटा के बलिदान, ये हमारा न्याय संगत बात नहीं के, ये हमारा पसंद नहीं के। ब्राह्मण के बात सुन के राजा घबरा गईले। ब्राह्मण के बात सुन राजा घबरा गईले। ब्राह्मण के बात सुन राजा घबरा गईले। ब्राह्मण के बात सुन राजा घबरा गईले। राजा वो रानी के आँखिया लोरा गईले। राजा वो रानी के आँखिया लोरा गईले। अरे हो रात हो राजा वो रानी के आँखिया लोरा गईले। ब्राह्मण के बात सुन के राजा घबरा गईले। ब्राह्मण के बात सुन दूसरा के बेटा के बलि चढ़ावल जा। दूसरा के बेटा दूसरा के बेटा दूसरा के बेटा के दूसरा के बेटा के बलि चढ़ावल जा। पूत खाती पाप के मोटरी लदा गईले। पूत खाती पाप के एक और खुशी बाकी लमहरी पाप बा। एक और खुशी बाकी लमहरी पाप बा। लमहरी पाप बाटे लमहरी पाप बा। मुंशी शर्मा जी के कलम जगमगा गईले। मुंशी शर्मा जी के कलम जगमगा गईले। एक और खुशी बाकी लमहरी पाप बा। खुशी बाकी एक खुशी बाकी लमहरी पाप बा। मुंशी शर्मा जी के कलम डगमगा गईले। मुंशी शर्मा जी के कलम डगमगा गईले। राजा कहले कि न्याय संगत बात नहीं के। वहाँ से उठले दान दक्षा ब्राह्मण के देवे के रहे दे करके अपना डेरा में अले।
मंत्री से कहले मंत्री जी कौनो तीर्थ धाम में चलला के जरूरी नहीं खे, लवर चल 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 मायापुर। मन बहुत दुखित हो गई राजा के। ये बतिया तो मंत्री या मुंशी पटवारी रहे सभे सुन ले रहे। राजा मायापुर में आ गई नहीं, लेकिन इनका पर दबाव पड़े लागल कि राजन जौन ज्योतिष ब्राह्मण बात कहले बड़े वो बात कहल जरूरी बा, तबे ये घर में संतान के प्राप्ति हुई। राजा कहले कि कौन ऐसा माई बाप बाटे काट के करेज वाला जे अपना बेटा के बेच दी हमरा ही है बोली चढ़ावे खातिर। राजा मानस ने मंत्री कहले सरकार बेअदबी के माफ़ कल जाई। इस संसार में हाथ जोड़ के कहते रहे, इस संसार में पैसा के लेकर के दुनिया का से का करे पर तैयार बा। इस संसार के लोग ऐसा बा, ऐसा लोग बाटे कि अपना शरीर में 2 किडनी बाटे, पैसा खातिर वो किडनी के बेच देता। ऐसा लोग बाटे जे कान पर जनेऊ ध करके गाय के लेके कसाई खाना में पहुंचा देता के खाली पैसा के लेके। राजा साहब जिला छपरा ग्राम कुतुकपुर के रहे वाला भिखारी ठाकुर पैसे खातिर बेटी के बेच दिले। बेटी बेचवा नाटक बनौले रहे भिखारी ठाकुर। 80 बरस के उम्र वाला लड़का से 16 बरस के लड़की के शादी कैले। जौन बेटी जब गई ससुराल आ कुछ दिन के बाद घूम के आयल तो रो रो के अपने बाप से कहला कि बाबूजी रउआ निमन नहीं कैले, रो रो के कहती है। आरे रुपया गिलाई लिहला पागा धराई दिहला। हे रुपया गिलाई लिहला अरे पागा धराई दिहला। गैया के कसैया के बेचल बाबूजी, गैया के कसैया के बेचल बाबूजी। बाबूजी रउआ निमन नहीं कैले, जनमनी तौने घड़ी रउआ नून चटा के हमरा काहे न मुआ दे। कि रात दिन होता झरी, कफ से भरल बा नरी। हो खाता झरी, कफ से भरल बा नरी। कफवा फेंकत दिन जाला रो बाबूजी, कफवे फेंकत दिन बीतेला हो बाबूजी।
गाल मुँह दाल गिरे देहिया के चाम झूले। गाल मुँह दाल गिरे देहिया के चाम झूले। बाबा गाल मुँह दाल गिरे देहिया के चाम झूले। गाल मुँह दाल गिरे देहिया के चाम झूले। बूढ़ा बर से कोई लबी आह मोरे बाबूजी। बूढ़ा बल से कोई लबी आह मोरे बाबूजी। लड़कियां रोवतिया कहतिया अगुआ भागा वैसने रहे। अगुआई कैलस पूरी तरकारी खैलस। अगुआई कैलस पूरी तरकारी खैलस। अगुआई कैलस पूरी तरकारी खैलस। पूरी खा के छुड़िया लवलस हो बाबूजी। पूरी खा के छुड़िया लवलस हो बाबूजी। पूरी खा के छुड़िया लवलस हो बाबूजी। मंत्री कहते रहे कि राजा साहब का रो अब सोच ले बानी पैसा खातिर तो दुनिया का दू करता। राजा के मन थोड़ा पसीझल। राजा कहले कि ठीक बा प्रयास होखो। राज में ढिढोरा पिटाए लागल कि भाई राजा चंदन सिंह के एगो लड़का के जरूरी बा। जे अपना लड़का के बेची वो लड़का के ओजन के बराबर सोना चांदी से जोख के किनल जाई। लोग कहे लागल कि राजवा पगलाइल बा का इ लड़का काहे का कीनत फिरत बाटे। ऐसा बात सुन करके लोग तरह तरह के बतकही करता। लेकिन प्रयास राजा साहब के बाद सब उनकर शुभचिंतक लोग घूम के राज में ये बात का पता लगावता प्रचार करता। वही राजा के नगर में एगो गरीब किसान बा जमुना के 5 गो बेटा एगो बेटी बिया बेटी बड़। वो बेचारा के बेटी शादी करे के लायक हो गई बिया। इतना मजबूरी हालत में वो किसान बा कि जहाँ भी बर खोजे जाता रहे दहेज के इतना लमहर मांग बा कि बेचारा के सकाल नहीं थे। बर खोजत खोजत थक गई बड़े बैठ गई। वो किसान के धर्मपत्नी कहली कि हे प्राणनाथ अगर चुपचाप रुआ बैठल रहे तब बैठला से बेटी से उधार के न हुई। कहले जो अब हम कहीं ना जाए। पूरा घूम के खोज ले बानी कहीं कोनो सकान नहीं थे। समझावत रही लेकिन ये कहले कि आपन मजबूरी ओ आपन मजबूरी कहीं अरे के करा हजूरी हम जाके। हर जियाला से नीक बा मर गई गर्दन में फांसी लगा के। ओ जियाला से नीक बा मर गई
गर्दन में फांसरी लगा। आपन मजबूरी ओ आपन मजबूरी कहीं के करा हजूरी हम जाके जियला से नीक बा मोर गई गर्दन में फांसरी लगा। ओ जियला से नीक बा मोर गई गर्दन में फांसरी। बेटी खाती बर खोजे जहाँ तहाँ गईनी छोड़ली नहीं कहूँ कोना। बेटी खाती बर खोजे जहाँ तहाँ गईनी छोड़ली नहीं कहूँ कोना। केहू राजदूत केहू मांगता मारुति केहू मांगे चांदी केहू सोना। गावे रघुनाथ गीत केहू लौकते नहीं खमीर। बेटी रही है कुमार लगल जाई ये सौंपी। आपन लाचारी कहीं के करा दुआरी हम जाके जियला से नीक बा मोर गई गर्दन में फांसरी लगा। ओ जियला से नीक बा मोर गई गर्दन में फांसरी लगा।